अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करती हूँ कि आप तमाम खैरियत व आफ़ियत से होंगे और मेरी दुआ है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त आप तमाम को खैरियत व आफ़ियत से अपने घरों में खुश व खुर्रम रखे, शाद व आबाद रखे, आपकी हर दुआ, हर तमन्ना, हर इल्तिजा को शर्फ़ बारियाबी अता फ़रमाए। आज जिस मौजू के साथ आपके सामने हाज़िर खिदमत हुई हूँ बहुत अहम मौजू है और हम अक्सर औक़ात इनके कभी हुकूक़ जो है उसको फ़रामोश कर देते हैं, कभी हम इनसे क़त्अ ताल्लुक़ इख्तियार कर लेते हैं, कभी हम इनको बिला वजह अपने कामों के मसरूफ़ियात की वजह से जो है इग्नोर कर देते हैं, कभी हम फ़ुज़ूल की बातों पर नाराज़ होकर इनकी खूबसूरती को ख़त्म कर देते हैं। मेरी मुराद क्या है, मैं आज आपसे बात कर रही हूँ रिश्तों की अहमियत पर। जब अल्लाह तबारक व तआला किसी इंसान को दुनिया में पैदा करता है तो उसको उसके क़राबतदार अता करता है। दुनिया में पैदा होते ही उसको रिश्तों से नवाज दिया जाता है। माँ बाप का रिश्ता होता है, बहन भाइयों का रिश्ता होता है, फिर आगे जाके और दीगर रिश्ते बनते हैं। आगे जाके मियाँ बीवी का रिश्ता बन जाता है, एक नया ख़ानदान जुड़ जाता है। पैदा होते ही माँ बाप के साथ, बहन भाइयों के साथ दादा दादी, नाना नानी और दीगर रिश्तेदारान जो हैं वो हमें कुदरती तौर पर मिलते हैं। जैसे ही कोई इंसान दुनिया में पैदा होता है तो वो अकेला पैदा नहीं होता, बल्कि बहुत सारे लोगों से वाबस्ता कर दिया जाता है उसको। आने वाला ये हरगिज़ ना सोचे, जब हम अपनी ज़िंदगी के बारे में सोचते हैं कि मैं तो अकेले ज़िंदगी जी लूँगा या जी लूँगी, मुझे तो किसी की ज़रूरत नहीं है, मैं इंडिपेंडेंट हूँ और मुझे नहीं अच्छा लगता मेरी लाइफ में कोई इंटरफेयर करे, मुझे कोई रोके टोके, मुझसे कोई पूछे, मुझे किसी चीज़ की सजेशन दे, तो हम अपने आप को जो है ना वो अक्ल कुल समझ लेते हैं और सोचते हैं कि हम तो बहुत इंडिपेंडेंट हैं और हम जो है अपनी ज़िंदगी आराम से अकेले गुजार लेंगे, जबकि ऐसा नहीं होता। क्योंकि जब अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हमें और आपको पैदा किया है तो पैदा होते ही हमें रिश्तों से वाबस्ता कर दिया है। माँ बाप के रिश्ते दिए हैं, बहन भाइयों के रिश्ते दिए हैं, हमारे दादा दादी, नाना नानी, चचा ताया, खाला मामू, इन सब के रिश्ते दिए हैं। उसके बाद आगे जाते हैं, जब हम जवान होते हैं, हमारी शादी हो जाती है, हमारी औलाद अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने दी है। फिर शादी के बाद ससुराल के रिश्ते होते हैं, औलाद आ जाती है, औलाद की शादियाँ कराएं तो फिर आगे मज़ीद उनके रिश्ते होते हैं। इन तमाम रिश्तों को हमें निभाना चाहिए। और क़राबतदारों के हवाले से आपको पता है कुरान पाक में जा बजा ये बात बताई गई है। आका अलैहिस्सलातु वस्सलाम की हदीस मुबारका भी इस बात की अक्कासी करती है कि हमें रिश्तेदारों का ख्याल भी रखना है और ना सिर्फ ख्याल रखना है बल्कि उनके हुकूक जो हम पर हैं वो भी अदा करने हैं, हमारे जो फ़राइज़ बनते हैं हमें वो भी अदा करने हैं। लेकिन अगर आज के दौर से इस माशरे को इस बात को कनेक्ट कर दिया जाए, माशरे के ऊपर गौर किया जाए, तो हम बहुत ज़्यादा सोशल तो हो गए हैं, लेकिन वो सोशल होना रिश्तेदारों से वाबस्तगी नहीं है, बल्कि दीगर और लोगों से हम जो जिनसे हमारा नाता नहीं, जिनसे हमारा ताल्लुक़ नहीं, हम उनसे दोस्तियाँ, उनसे यारियाँ, उनसे रिश्तेदारियाँ तो निभा लेते हैं, लेकिन जो हमारे हकीकी रिश्तेदार हैं हम उनको भूल गए हैं। बाज़ औक़ात आप अगर रिश्तों की कैटेगरी पे बात कर लें तो बाज़ रिश्ते ऐसे होते हैं कि जिनका होना हमें बाइसे नेमत लगता है कि यार ये तो भाई अगर नहीं होते ज़िंदगी में तो हमारी ज़िंदगी अच्छी नहीं होती, जैसा कि माँ बाप, नाना नानी, दादा दादी, असातिज़ा इकराम। फिर आते हैं वो कि कुछ रिश्ते ऐसे होते हैं कि जिनसे इतनी पक्की दोस्ती होती है, इतना अच्छा लगता है उनकी कंपनी में वक्त गुजारना कि उनके बगैर रहना मुश्किल हो जाता है। उनमें आ जाते हैं हमारे बहन भाई, हमारे दोस्त, हमारे कज़न्स, मामू, चचा ताया के बच्चे वगैरह, कि जब हम एक साथ बड़े होते हैं, एक साथ खेलते हैं तो बहुत अच्छा लगता है। फिर बाज़ रिश्ते ऐसे होते हैं जो इतने खूबसूरत रखते हैं कि दिल चाहता है उनसे सीखते रहें, उन्हें सुनते रहें, वो हमें नसीहतें करते रहें, हम अपनी ज़िंदगी बेहतर से बेहतरीन बनाते रहें। वो होते हैं हमारे और मज़ीद ख़ानदान के बड़े या हमारे असातिज़ा इकराम जो हमें नसीहतें करते हैं, जो हमें अच्छाई की बातें बताते हैं। फिर अब आपकी तवज्जो दूसरी तरफ दिलाना चाहूँगी कि कुछ रिश्ते ऐसे भी होते हैं कि जिनके साथ हमें बैठना बड़ा मुश्किल लगता है, जिनकी बातें सुनने से घबराहट शुरू हो जाती है, या यूँ कह लीजिए कि जब उनकी कंपनी में बैठे तो हम बार बार घड़ी देख रहे होते हैं कि भाई वक्त कब ख़त्म होगा और कब जान छूटेगी। तो ऐसे रिश्ते भी होते हैं और ऐसे रिश्तेदारान हर ख़ानदान, हर घर में पाए जाते हैं। तो हमें अब फ़ैसला ये करना है कि ये जो रिश्तेदारान हैं हमें इन जैसा बनना है या हमें इन जैसा बनना है कि हमारे साथ जब लोग बैठें और हमारे साथ जब लोग वक्त गुजारें तो उनको बहुत अच्छा लगे और हमें याद रखें अपने अच्छे अल्फाज में। तो अपना किरदार, अपने मामलात, अपनी बातें, अपनी शख्सियत आप ऐसा कर दीजिए कि जिनके साथ आपको, जब लोग आपके साथ वक्त गुजारें तो उन्हें अच्छा लगे, आपकी बातें उन्हें याद रहें, वो आपको अपने अच्छे अल्फाज में याद रखें, अपनी दुआओं में याद रखें।
لیکن پھر میں یہی بات کہوں گی کہ رشتے ختم کبھی نہیں کیے جا سکتے. ناراضگی ہو جاتی ہے، ہر جگہ اختلاف رائے ہوتی ہے، اختلاف رائے رکھنا صحیح ہے، اور بحث برائے بحث کر کے کچھ نہیں ملتا. اور یہ کہ یہ مجھ سے اختلاف رکھتے ہیں لہٰذا ان سے میں نے ملنا ہی نہیں ہے، ان سے قطع تعلق ہی کر دینی ہے. تو آپ کو معلوم ہے کہ حضور علیہ الصلوۃ والسلام کی حدیث مبارکہ ہے کہ جس نے رشتہ داری توڑی، رشتہ داری توڑنے والا ہرگز جنت میں داخل نہیں ہوگا. تو اگر کبھی ہم سے ناراضگی ہو بھی جاتی ہے کسی کی، یا ہم کسی سے ناراض ہو جاتے ہیں، تو خدا را، جس طرح کہ میں اپنی پچھلی ویڈیوز میں بھی کہہ چکی ہوں جس میں ہم نے صلح کے موضوع پہ بات کی تھی، کہ خدا را اپنی ناراضگی کو 3 دن سے زیادہ طول نہ دیجیے. 3 دن کے اندر اندر آپ رشتے سنبھال لیجئے، رشتوں کو ٹھیک کر لیجئے، سوری کر لیجئے. اگر آپ کی غلطی نہیں بھی ہے تو آپ جھک جائیے اور معافی مانگ لیجئے، یا معافی نہیں تو کم از کم رشتہ استوار کر لیجئے، اس کو صحیح کر لیجئے، ورنہ پوچھ گچھ دونوں ناراض ہونے والوں سے ہوتی ہے. تو جس کو رشتوں کی اہمیت کا اندازہ ہوگا یقیناً وہی رشتے کو صحیح کرنے کی کوشش کرے گا. جس میں اکڑ ہوگی، جس کو رشتوں کی ویلیو نہیں پتہ ہوگی، تو وہ کبھی بھی جو ہے وہ معافی تلافی یا دوستی کی طرف دوبارہ ہاتھ نہیں بڑھائے گا. تو ہمیں چاہیے کہ ہم اپنے رشتہ داروں کا خیال رکھیں، وقتاً فوقتاً ان سے پوچھتے رہیں، ان کے حال چال پوچھتے رہیں. آج کل تو ہم اتنے بزی ہو گئے کہ ہم نے ملانا چھوڑ دیا ہے. یا تو عید بقرعید یا شادی بیاہ یا اللہ خیر کرے سب کے گھروں میں جب کبھی کسی کی میت ہو جاتی ہے تو ہم ملتے ہیں. تو ایسا نہیں ہونا چاہیے. ہمیں رشتہ داروں کے ساتھ ایسے تعلقات بنانے چاہیے کہ ان کے گھر میں کوئی خوشی آئے، انہیں کوئی بھی اچیومنٹ ملے تو فوراً یاد کریں کہ یار اس کو ضرور بتانا ہے، وہ ہماری خوشی میں بہت خوش ہوتی ہے یا ہوتا ہے، اور اس سے ضرور رابطہ کرنا ہے. وہ ہمیں صحیح مشورہ دے گی اس مشکل میں، اس پریشانی میں، یا صحیح مشورہ دے گا. تو ہمیں اپنا کردار ایسا کرنا چاہیے. یہ رشتے بہت خوبصورت ہیں اور یہ پیدا ہوتے ہی ہمیں اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے ایک دیے ہوئے تحفے ہیں. تو ہمیں اس کو اچھی طریقے سے ان کے ساتھ زندگی کو گزارنا چاہیے، ان رشتوں کو برتنا چاہیے، کیونکہ ان کے بارے میں بھی ہم سے سوال کیا جائے گا. جب اتنے سارے لوگ تم سے وابستہ تھے تو تم نے کسی کا دل کیوں دکھایا، کسی کا حق کیوں مارا، کسی کی حق تلفی کیوں کی، کسی کو پریشان کیوں کیا. اور ہاں، کزنس کے حوالے سے، دوستوں کے حوالے سے کہوں گی کہ کسی کا مذاق بلا وجہ صرف اپنے تھوڑی دیر کے ہنسنے کے لیے کیوں اڑایا. تو ان چیزوں کا خیال رکھتے ہوئے رشتوں کو خوبصورتی کے ساتھ نبھائیے، تاکہ آپ کی چھاپ، آپ کی پہچان لوگوں میں ایک اچھے انسان کی طرح رہے، اور لوگ آپ جب تک زندہ رہیں تب بھی آپ کے ساتھ ملے تو بہت خوش رہیں، اور جب ہم اس دنیا سے چلے جائیں تو آپ کو اپنی دعاؤں میں اپنے اچھے الفاظ میں یاد رکھیں. میری بات اگر آپ کے دل کو لگی ہو تو اس ویڈیو کو صدقہ جاریہ سمجھ کر زیادہ سے زیادہ شیئر کیجیے گا. میری یوٹیوب چینل کو بھی سبسکرائب کر لیجیے گا، بیل آئیکن کے بٹن کو پریس کر دیجیے گا. میں انشاءاللہ پھر کسی اچھے موضوع کے ساتھ آپ کے سامنے حاضر خدمت ہوں گی. تب تک اپنا بہت خیال رکھیے گا، اپنے رشتہ داروں کا خیال رکھیے گا، اور اگر ناراض ہیں تو ناراضگی ختم کر لیجیے گا. اللہ رب العزت ہم سب کا حامی و ناصر ہو. مجھے دیجیے اجازت. فی امان اللہ.